उर्दू के साथ चलना है तो दूर बैठा है क्यों, गुफ्तगू कर करीब आ सदा दे मुझे। मैं न मजनू हूँ ना रांझा ना ही फरहाद है दोस्त, फिर भी दीवाना हूँ उर्दू का, है इश्क उर्दू से मुझे। नाजरीन, आप देख रहे हैं द लोकल जर्नलिस्ट। गुज़िश्ता 25 जनवरी को शाम के 6 बजे सूफी जमील अख्तर लिटरेरी सोसाइटी कोलकाता की जानिब से मुस्लिम इंस्टीट्यूट हॉल में 17वां सूफी जमील अख्तर मेमोरियल अवार्ड 2025 का शानदार एहतमाम किया गया। इस मौके पर मुल्क के मशहूर शायर जनाब प्रोफेसर वसीम बरेलवी साहब को इस अदारे की जानिब से उर्दू अदबी दुनिया की अजीम शख्सियत और सरपरस्त फ़हीम अख्तर के हाथों अवार्ड पेश किया गया। अदारे के सरपरस्त जनाब फ़हीम अख्तर ने इस तरह की तकरीब को उर्दू ज़ुबान अदब की फ़रोग़ का जीना बताया और उन्होंने कहा कि मैं इसी तरह से उर्दू की खिदमत करता रहूँगा। जनाब प्रोफेसर वसीम बरेलवी ने कहा कि मैं आपकी मोहब्बतों का कदर करता हूँ और ये उर्दू अदबी दुनिया वालों के लिए एक अच्छा पैगाम है। जनाब प्रोफेसर अखलाक आहन ने कहा कि फ़हीम साहब उर्दू अदबी दुनिया में अपनी खिदमत से जाने जाते हैं। सुप्रीम कोर्ट के सीनियर एडवोकेट जनाब खलील रहमान ने कहा कि फ़हीम अख्तर का उर्दू के तय ये मोहब्बत नेक कदम है। इस मौके पर मौजूद थे अदारे के सेक्रेटरी जनाब परवेज़ अख्तर साहब और पूरी टीम। आगे देखते हैं पूरी रिपोर्ट। फ़हीम साहब, तारीखी साथ प्रोग्राम क्या कहना चाहेंगे? मैं बहुत खुश हूँ और खुश इस बात के लिए कि आज मेमोरियल अवार्ड दिया गया और उसके लिए हम आए कलकत्ता में शुक्रिया वसीम बरेलवी की वाकई 17वां अवार्ड दमदम से गरीबी कोलकाता एक हंगामा सा बरपा है। फ़हीम अख्तर आपसी मोहब्बत ने वसीम बरेलवी को अवार्ड दिया गया। सूफी जमील अख्तर लिटरेरी सोसाइटी की इस नई तारीखी साथ क्या कहना चाहिए? देखिए हम क्या अवार्ड ये तो हमने तो कहा कि हम तो उनके अदब के एतराफ़ की गई, हम उनके अदब के एतराफ़ किया है और ये कलकत्ता वाले ना होते तो हम कुछ भी नहीं करते। हम फ़हीम अख्तर कुछ भी नहीं, ये अहले कलकत्ता है जो हमारे आगे बढ़ा। क्या कहना चाहेंगे उर्दू की तरक्की को लेकर? और भी जोरदार कदम होगा कलकत्ता वालों की मोहब्बत को देखते हुए? इंशाअल्लाह हमको अहले कलकत्ता पर यकीन है। अगर ये यकीन ना था तो ये हमारा 17वां अवार्ड ना होता और हम चाहते हैं कि हम सब एक जाओ देखते हो बात करें। उर्दू देखिए उर्दू ज़ुबान में कोई नफरत ग़िबत ग्रुप बनने की गुंजाइश ही नहीं। उर्दू ज़ुबान सही है मोहब्बत की, एक साथ करेंगे एक साथ करेंगे। हम दो कदम आगे बढ़ते हैं, आप भी दो कदम आगे बढ़ते हैं, यही उर्दू ज़ुबान है। बहुत बहुत शुक्रिया फ़हीम साहब। तो माजी में बताता चलूँ फ़हीम अख्तर लंदन, दिल्ली से कोलकाता और आज वसीम बरेलवी साहब को अवार्ड दिया गया, एजाज़ दिया गया। वाकई सूफी जमील अख्तर एक ऐसा अवार्ड जो 17 साल से इल्म अदब दुनिया में जो लोग काम कर रहे हैं उनको 17 साल से अवार्ड से नवाजा जा रहा है। मुझे बड़ी बड़ी शख्सियत क्या है, शायद सबसे कमज़ोर हैसियत मेरी है जिसको आप लोग अवार्ड से नवाज रहे हैं, वरना इससे पहले बहुत बड़े लोगों को आप नवाज जाहिर बात है कि एजाज़ कोई भी कहीं का भी हो बड़ा अहम होता है आदमी की ज़िंदगी। और मैं हमेशा ऐसे मौक़े पर यही गुजारिश करता हूँ कि अल्लाह से हमेशा दुआ कीजिए कि आपने जिस एजाज़ के लायक समझा उस एजाज़ के लायक हो और अपनी ज़िंदगी में जब तक ये कोशिश करते रहेंगे जिस वजह से आप लोग नवाज रहे हैं, जिस वजह से आप लोग मोहब्बतें लुटा रहे हैं, जिस वजह से आप रिकगनाइज कर रहे हैं, उसकी हमारी तमाम तर सलाहियतें इसमें रहें कि हम आगे और बेहतर कर सकें। इसको हम मंजिल न समझें बल्कि आगाज़ सफ़र समझें हर तरह। फ़हीम अख्तर साहब लंदन में रहते हैं, मुकीम हैं, लेकिन उर्दू अदब से वाबस्ता उनका है, क्या कहेंगे उनके बारे में? हाँ, देखिए लंदन में बैठकर ये उर्दू की खिदमत कर रहे हैं और हम यहाँ बैठकर क्या कर रहे हैं, ज़रा सोचने का सवाल है। सोचिए इस बात के ऊपर कि जो लोग उर्दू के इश्क में दूर दराज जगहों पर रहने के बावजूद अपनी सारी कारगुजारियाँ जो है
اردو کے حق میں لگانے کے لیے تیار ہیں. ہمارے یہاں سے اردو کیوں جا رہی ہے؟ ہمارے گھروں سے اردو کیوں جا رہی ہے؟ یہ لوگ وہاں سے بیٹھ کر خدمت انجام دے سکتے ہیں, خدمت کر سکتے ہیں. ہم لوگ یہاں پر صرف انتہا نہیں کر سکتے کہ اپنی بچیوں کو آراستہ کرتے ہیں اردو سے. بچیوں کو اگر آراستہ کرتے ہیں تو بچیوں کی گود جو ہوتی ہے قوم کا مستقبل ہوتی ہے. اگر وہ سیکھ گئی اردو تو آپ یقین کیجیے کہ آپ نے بہت بڑا کام کر دیا. کالجز اور یونیورسٹیز وہ کام نہیں کر سکتی اگر آپ کی بچیوں کے پاس اردو ہوگی. تو جس طریقے سے وہ اردو ان کے ذریعے اور اپنا سارا مذہبی سرمایہ, ادبی سرمایہ, علمی سرمایہ, ثقافتی سرمایہ سارا کا سارا جو محفوظ ہو جائے گا اس گود میں جس میں بچہ پڑھ رہا ہے. تو اگر ہم لوگ بطور خاص, ویسے تو ہر ایک کوئی پڑھنا چاہیے جو بھی اردو والا ہے, لیکن اگر ہم چاہتے ہیں کہ ہماری آنے والی نسلوں تک ہماری تہذیب محفوظ رہ سکے, مذہب محفوظ رہ سکے, اقدار محفوظ رہ سکے, تو بیٹیوں تک اردو ضرور پہنچا ہے. میں سمجھتا ہوں کہ آج کی سب سے بڑی ضرورت ہے وہ یہ ایک بات. دوسری بات یہ ہے کہ اردو کو آپ اس کے اوپر یعنی اختیار اپنا اتنا نہ دکھائیے کہ دوسرے کی طرف سے منہ موڑ لیں. آپ اتنی شدت نہ دکھائیے اردو کے ساتھ کہ دوسرے اس کو غیر سمجھ لیں. اردو کو پہنچائیے ان لوگوں تک کہ جو لوگ اردو نہیں جانتے ہیں. اگر آپ کے پاس بیٹھتے ہیں, آپ سے گفتگو کرتے ہیں, آپ سے شعر و شاعری میں شرکت کرتے ہیں, سنتے ہیں, اور ان تک اگر وہ بات پہنچی ہے تو وہ جا کر کوشش کریں کہ اردو سیکھیں. اردو کو ایک مخصوص طبقے تک محدود نہ کیجیے, اس کو جہاں تک پھیلایا جا سکے. جتنے بھی آپ کے پاس ذرائع ہیں وہ سب کو استعمال میں لائیے, وہ سب سے کام کیجیے اور لوگوں تک پہنچے. میں اس کی مثال بتاتا ہوں کیونکہ آپ لوگ بات کر رہے ہیں, میں سے بتاتا ہوں. میں آج کی بات نہیں کر رہا ہوں, میں بات کر رہا ہوں آج سے کم 40 سال پرانی بات. مئورانی پور ایک جگہ ہے, تھوڑا سا میوزک بند کیجیے گا. مئورانی پور ایک جگہ ہے جھانسی کے پاس. وہاں میرا جانے کا اتفاق ہوا ایک مشاعرے. تو وہاں ایک 10-12 لوگوں کی ٹیم سی بیٹھی ہوئی تھی جس میں کچھ لیکچرر تھے, انجینئر تھے, ڈاکٹر, غیر مسلم نظر. انہوں نے اردو نہیں پڑھی, لیکن وہ آئے تھے کسی وجہ سے, کسی کے کہنے پر مشاعرے میں آتے. جب بعد میں مشاعرہ ختم ہوا اور ہمیں کچھ دیر کے ساتھ بیٹھنے کا موقع ملا کیونکہ ٹرین پر جانے میں ہمارے پاس ابھی وقت تھا, تو میرے ساتھ کچھ بات چیت ہو جاتی. ویسا ابھی تک ہم یہ سمجھتے تھے کہ اردو میں سوائے بلبل اور گل اور شراب و ساقی کی بات ہوتی ہے. آج ہمیں بڑا اچھا لگا آپ کو سن کر. اور اگر میں نے کہا کہ میں کچھ بھی نہیں, ایسے بے شمار شعراء ہمارے یہاں موجود ہیں جنہوں نے واقعات زندگی کو پیش کیا, جنہوں نے حالات حاضرہ میں تبصرے کیے, جنہوں نے فلسفہ بیان کیا ہے. عشق و محبت بھی ہے مگر اس کے بعد زندگی کی حقیقت نہیں ہے. تو بول صاحب میں یہ چاہتا ہوں کہ میں آپ کو کہوں. تو میں نے کہا بھائی آپ کیسے پڑھیں گے, میرا کوئی مجموعہ ہندی میں ابھی تک نہیں آیا. تو میرا اچھا سوال ایسا ہے کہ اب میں اردو سیکھنے کے بعد ہی آپ کو پڑھ سکوں. یہ بات 40-45 سال پرانی بات ہے. کہنے کا میرا مطلب ہے کہ زبان کسی کی بغوتی نہیں ہے. اور آج بھی یہ میں سمجھتا ہوں آپ لوگ اس کو یاد رکھیے. ہم نے 62 سال گزارے ہیں جس میں رات کو رات نہیں سمجھا, دن کو دن نہیں سمجھا, اور ان علاقوں کے اندر اردو کا پیغام پہنچ گیا کہ جو اردو رسم الخط سے نابلد تھے لیکن دور دراز کے علاقوں میں اوپر سے شبنم گر رہی ہے, رات کے 4 بجے تک بیٹھے سننے کے لیے بیٹھے ہوئے ہیں. وہ ان کے دل میں طرف پیدا ہوئی اردو شاعری کی کہ آج آپ دیکھیے کہ پوری کھیپ غیر اردو داں طبقے کی آ گئی ہے آپ کے اسٹیج کے اوپر, اور ایسے اچھے شعر کہہ رہے ہیں, ایسے نادر خیالات پیش کر رہے ہیں کہ آپ سن کے حیرت دے رہے ہیں. انہوں نے اردو نہیں پڑھی. تو کہنے کا میرا مطلب یہ ہے کہ زبان ہو, کلچر ہو, تہذیب کا کوئی بھی رویہ ہو, تہذیبی رویہ ہو, اس کو محبت سے پہنچایا جاتا ہے, مظاہرہ سے نہیں پہنچایا. وسیم صاحب, اس طرح کے جو تقریبات ہیں اور اس طرح کے ادارے ہیں اردو کے ترویج و اساس میں کتنے مؤثر ثابت ہو رہے ہیں؟ ان سارے اداروں کی خدمات اپنی جگہ ہے. میں سب سے بڑا ادارہ جو ہے وہ آپ کے گھر کو سمجھتا ہوں. آپ کا سب سے بڑا ادارہ گھر ہے, اور گھر کے اندر متوسط طبقہ بھی ہے, اعلیٰ طبقہ بھی ہے, اور بہت ہی غریب کمزور طبقہ بھی ہے. اگر وہاں پر اردو کسی طریقے سے محفوظ رہ سکتی ہے, بچ سکتی ہے, تو میں سمجھتا ہوں کہ آپ مستقبل کے لیے بہت بڑا کام. پرویز صاحب کیا کہنا چاہیں گے؟ آج ایک کامیاب پروگرام وسیم بریلوی صاحب کو 17واں ایوارڈ دیا گیا, اور واقعی دہلی کے دو موجود خلیل الرحمان صاحب, ایان صاحب, کیا کہنا چاہیں گے؟ الحمدللہ دیکھیے ہم لوگوں نے جو ہے ہمارا ادارہ جو ہے ہمیشہ جو ہے
इस तरह के लोगों को ऐसी शख्सियात का इंतखाब करता है जिनके आने से इस शहर को लगता है कि हाँ वाकई जो है इतनी बड़ी शख्सियत है और उनका हक अदा किया गया और पूरी ईमानदारी से अदा किया। आज का ये प्रोग्राम हम लोग के लिए एक चैलेंज भी था क्योंकि हमारे प्रोग्राम के वक्त ही जो है बैक वक्त कई जगहों पे प्रोग्राम था। ऐसे माहौल में हमें खुद को हम लोगों को आजमाना था कि हम लोग किस मेयार पे उतरते हैं, लेकिन अल्हम्दुलिल्लाह वसीम साहब की मनसियत और शहर कलकत्ता का अदब से लगाव, ज़बान से लगाव, इस बात को पूरी तरह से साबित करने में कामयाब हो गया कि अहले नज़र जानते हैं कहाँ जाएंगे, किसको सुनेंगे, और उन सब की मोहब्बतों ने हमारे प्रोग्राम को इस बुलंदी पे पहुँचा दिया जो कि प्रोग्राम एक यादगार और शानदार प्रोग्राम है। बहुत बहुत शुक्रिया। अमीर क्या बोले सर नाम आप? अकबर नहीं, अकबर नहीं। नाज़रीन, इस वक्त हमारे साथ जुड़ गए हैं डॉक्टर अकबर नईम साहब जो कि जैसे अमेरिका से हैं। सर क्या कहना चाहेंगे सर आज के प्रोग्राम को देखते हुए? माशाअल्लाह ये प्रोग्राम मेरे ख्याल में बहुत ही अच्छा, बहुत ही कामयाब रहा और बहुत लोगों की इससे हौसला और अमेरिका में 48 साल रहने का नतीजा लेकिन आज का रहीम साहब को लेकर क्या कहेंगे, क्योंकि एक बड़ा कदम बाकी आज शहर कलकत्ता गवाह है, वसीम साहब को जो अवार्ड दिया गया है, आप तमाम इसके गवाह हैं, क्या कहना चाहिए? बढ़ता गया इस तरह से कहा जा रहा है हर काबिल ताक़ीदार है ये काम और मेरी सारी बहुत बहुत शुक्रिया सर, बहुत परवेज़ अख्तर को हम नीचे को हाँ भाई ठीक है। जोरदार तालियों से इस्तकबाल करें। शॉल पेश करने के लिए मैं एडवोकेट खलील रहमान साहब से दरखास्त करूंगा। मैं चाहता हूं कि तालियां गूंजती रहे और उन्हें यकीन दिलाती रहे कि हम लोग किस कदर उन्हें अजीज रखते हैं। चेक पेश करेंगे डॉक्टर अकबर नईम साहब। सिपाहनामा डॉक्टर फातिमा खातून पेश करेंगी। गुजारिश है कि वो सिपाहनामा पेश करें डॉक्टर फातिमा खातून। उधर जाइए, इधर देखिए। और अब मैं अवार्ड के लिए फहीम अख्तर साहब से दरखास्त करूंगा कि वो अपने हाथों से वरीम वसीम साहब को अवार्ड पेश करें और इस लम्हे को तारीखी, यादगार और काबिल रश्क बना दें। हमारे साथ जुड़ गए हैं जनाब इखलाक अहम साहब। नाज़रीन, हमारे साथ जुड़ गए हैं जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी के प्रोफेसर इखलाक अहम साहब। सर, एक कामयाब कोशिश फहीम अख्तर लंदन, दिल्ली, कोलकाता, आज वसीम रंजी साहब को अवार्ड से मिला है, क्या कहेंगे? ये नहायत मसरत का मौका है और
लोगों का दर्शन और दूर दराज इस तरह से सबको इस कारवा का वो रंग साहब देख रहे हैं वो गलत भाई जैसा कि नीचे समझिया है यूपी वाला जो हम लोग हमें जो मालूम सिक्योरिटी बहुत बहुत शुक्रिया। तो नाज़रीन, ये हमारे बीच मौजूद हैं जनाब इकरार खान साहब JNU के प्रोफेसर पर्सियन के हैं और वाकई शहर कोलकाता लंदन से फरीद साहब की तहरीर के बाद किताब का दूसरा उसके बाद शहर कोलकाता भी आए हैं। सर बहुत बहुत शुक्रिया।